तो नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। स्वागत है आप जम्मो झन के मोर एक ब्लॉग मा। जैसे कि आप मन ला पता च होही, छोटे छोटे ब्लॉग आतेच रहिथे, ज़्यादा इंटरेस्टिंग नहीं रहे, लेकिन तभो ले बढ़िया रहिथे। तो आज ना हमन आए हवन हमर खेत, जिहाँ कांटा खूंटी साफ सफाई करई चलत हे, अउ थोड़ा से सुक्खा सक्खा पेड़ हे, तेला घलो काटत हन। ये हमर बड़े भैया दद्दू भाई देवनारायण साहू जी, जो कि एक पेड़ ला नहीं काटन सकत हे। संगवारी हो, आप मन भी अगर गर्मी के दिन में जाथो, जैसे खेत खार कांटा खूंटी बीने ला, तो कमेंट में जरूर बताना। और जेन भी भाई मन हा, बहिनी मन हा, दीदी मन हा, चाची मन हा, बुआ मन हा, सबो मन हा नवा हो पेज मा, तो जल्दी से जल्दी सब्सक्राइब कर लेवो, काबर के अभी सिर्फ शुरुआत है। एकर बाद आप मन ला कुछ नया देखे ला मिल सकथे हमर चैनल में। ऑफर चलत हे, बम्पर ऑफर। यस, एक घाव सब्सक्राइब करो, 14-15 फ्री एकदम वीडियो गऊ, एकदम धनाधन धनाधन, कॉमेडी में कॉमेडी, कॉमेडी में कॉमेडी। और बाकी हमर कमेटी सब झन फॉलो सब्सक्राइब करो। और अभी हमर नया शॉर्ट पिक्चर आने वाला है, आप मन ला बता देवन, जानकारी नहीं। बंद कर बे। ऐसे नहीं बोलना चाहना मन हा, लेकिन नहीं आए, हमन सिर्फ ब्लॉग बनाथन। अउ आदमी मन ला बताथन। ऐसे हे संगवारी हो। अउ बताओ, का हाल चाल आप मन के? घर में बासी पेज खा डरे हो तो जल्दी हमरो मन बर पोहा वोहा धर के आओ जी। 8 बजे के समय हो गए, पेड़ काटत काटत हाथ में फोरा पर गए। मजाक करथो निपोर, यहाँ दे देखत हे छाला पर गए। अधिकतर तो मोला आप मन यहाँ नहीं देखो, लेकिन आए हन ब्लॉग जरूर। ये सब हमर साम्राज्य है, ये 1.5 एकड़ है, ये हमर साम्राज्य है भाई। इसमें हमन अभी धान वान बोबो, मज़ेदार। अरे फसल, धान वान के खेती करना भाई आसान काम नो हरे। जब वो सटपट सटपट वाले जैसे गोड़ ह बुड़थे माड़ी तक, खातू छीते ल जाबे ना तो हालत खराब हो जाए। वो तो ठीक है, अभी फिलहाल अपन मन पेड़ काटत हन, सूखा वाले ल भैया, बता देत हूँ, थोड़ा सूखा है, एकर सेती काटत हन। उमर बहुत हो गए पेड़ के बेचारा के, एकदम हमर बाबू के जमाना के हरे, तो सूख गए तो लकड़ी काम दी करके काटत हन यार, कच्चा वाले नहीं काटत हन, हमन थोड़ा समझदार हन। ऐसे है, पेज ला सब्सक्राइब फॉलो जरूर करना है। तो भाई के आए, हाँ, ये गरुआ मन है यार, मैं बता दूँ आप मन ला, थोड़ा घर उर में बांध के रखो भाई, काबर बताओ, यदि कुकरी खातू मन ह सब डरा है खेत खार मन में, तो ये माछी मन बिकट झूमत है, देख सब मोरो हाथ गोड़ में बिकट झूमत, तो गाय गरू मन में घलो झूमत है, तो थोड़ा से डर लागथे एकदम। बरसात उरसात आथे, गाय गरू मन इन्फेक्शन फिन्फेक्शन, इसी टाइप में थोड़ा घर में बांध के रखो। गर्मी के दिन में चारा उरा घलो नहीं मिले, ढील तो दे, हमन ढील देथन, बात अलग है। का करबो गा, बेचारा मन घर में नहीं रहन कथे, दूसरा गरुआ मन ला देखथे त हमन जाबो कथे। आय, ऐसे बात है। एकरे पाए के ले ना, तोर मन ह कार अधूरा रहे के कोल ढील देथन, जा रे कहिके। तो संगवारी हो, ये तो हमर रहिस हे अभी तक के छोटे से ब्लॉग, जेमा आप मन से गोठ बात करेन, बढ़िया लागिस हमन ला। आप मन ला कैसे लागिस कमेंट में जरूर बताना, पेज ला सब्सक्राइब घलो कर लेना। अब पोहा वोहा भेजाओ भाई, है नी? तो मिलथन आप मन ला नया ब्लॉग में, नया वीडियो के साथ, नया कंटेंट के साथ। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। बाय, टाटा। हे हे।